अब देख, जो ओर पुरवरसिंग राठोड भ्यार मामास गामा, जमाई गामार जो पाणी घालरेच, ओर जो बेटी पाणी घालरेच, अभिषेक घालरोच कतो, देखो, ई पूर्णसिंग राठोड मामा कुए तो कांबार जो कुणसी भी केस आये तो कांबार भारत सॉर्ट आउट कर मेल्याळो, असो एक ओर मानवता अवतारी, मनुष्यत्व तो। एक एक लोक कांबार खाली लंचा वास्ते काम करच, पण ई भाई लंचा वास्ते कमी काम करतो तो। समाजेरो कोई गोरमाटी आये तो कांबार भार लेजान वाते करन, तम हनु मत करो, हनु मत करो, समझान कांबार समाज आचो काम करतो तो। जना आज ओर पुतळा बनी जात, जो एकलूर तांडे पुतळा बनी तो खुशी वात छ। का कतो ई एकलूर तांडो को जो गेमा नायक तांडो छ, गेमा नायक जो ई पूर्णसिंग राठोड कांबार दादार दादा लागच। हनुज कांबार जो खुबा नायकरो बेटा छई, आपण पूर्णसिंग राठोड भ्या, अब रामचंद्र भ्या कांबार ओर जो गळे फूल घाल कांबार नमस्कार करोच, ओर बाजू कांबार दिलीप राठोड छ, दिलीप राठोड को जो कुण कतो कांबार ओर भाईरो बेटा छ। हनुज, ओर आपण रामचंद्र भ्या ड्राइवर भी बाजू मा मेलो छ। अब देख, मुरारी बापू कांबार ओ आर्थिक ई करोच, आपण पूर्णसिंग मामान। कोई भी तम काई भी करो, कती भी रो, आज वाट देखो, आज वाटेन चालो, तमार भी पुतळा आपण कनाई मनक्या कांबार आज रिया सवा चले जाया, फिर भी कांबार आचो सोचो, आचो देखन आंग चालो, जना आपणो आचो वच। ई पूर्णसिंग राठोड जो पहला कांबार आचो सोचो, आचो दिटो, आचो किदो ना कांबार आज ओर आज आपण हमुन कांबार पुतळा बनीच, खण खुशी वात छ। ई आज काय मान ई पूर्णसिंग जो भाई छ, ओर जो पत्नी छ, ओरो भाई डॉक्टर उमेश जाधव, हृदय काढो, गोर भाईयो, डॉक्टर उमेश जाधव कुण छ मालम तमेन के? ई जो डॉक्टर उमेश जाधव भ्यार जो येन कांबार, अब पूर्णसिंग राठोड जो पत्नी देख खासा भेन। अन आज ई पूर्णसिंग राठोड कांबार स्वर्गवासी वेगो छ। जो आज एमपी उमेश जाधव भ्या जो रेवो होतो तो, या, ई उमेश जाधव भ्या जो अधिकार दिटो होतो तो ई पूर्णसिंग राठोड अतरी खुशी होती ती पूर्णसिंग राठोड तो, ओन घणो खुशी होती ती। पाई भगवान कांबार लीला हनु वेगी, काई केर वेनी, फिर भी कांबार आज पूर्णसिंग राठोड कांबार नाम अमर छ। आज आपण एमपी भ्या जो सेवालाल झंडा झुलारो छ न्यू दिल्ली माई, लोकुन कांबार आज सारी डायनामिक हीरो छ डॉक्टर एमपी आपण उमेश जाधव भ्या, सारी दुनिया मालूम हीरो छ। कतो आज पूर्णसिंग राठोड भ्या कतरा खुशी आवतो, घणो खुशी आवतो, का कतो एकेर एक लोई रच क्या, जेन खुशी मळच, वोन खुशी मळच। एक वात कच, जो बेटान कांबार, जो बेटा कुणसी आचो काम करीतो कांबार याडी ती, बापे ती याडी घण खुशी होय, जो याडी नी घण खुशी होती। आता देखाल रे तमेन दिलीप कजो को छ, ई दिलीप कांबार ओर, दिलीप कजो ओर भाईरो बेटा छ, दिलीप राठोड करन के ना, ओर भाई बेटा छ, रामचंद्र राठोड कजो ओर भाई छ, ओर बाप लागच। ई रामचंद्र राठोड, पूर्णसिंग राठोड दोई भाई। ओर माई कांबार, ई रामचंद्र राठोड कांबार खेतारी देखतो तो, खेतारी वास्ते वो कांबार बोरल मार देतो तो, ई पूर्णसिंग राठोड मामा ओर खेते मा घणो आचो काम करतो तो, समाज मा असो काम करतो तो, के छे मारो भाई घणो तकलीफ करच, पाणी मारू करके बोरल मारा आतो खेते मा, असो काम करन कांबार समाज मा आचो नाम करन चले वो जको ई पूर्णसिंग राठोड छ। हम कांबार काई जास्ती केर वेनी, फिर भी कांबार तम एक वात कूचू, आपण समाजेन देखो गोर भाईयो, आपण आज रिया सवा चले जाया, फिर भी कांबार तम आचो काम करतो कांबार, ई पूर्णसिंग राठोड मामार नी कांबार तमार भी एकदा एकदा पुतळा बनच, आपण मूर्ती स्टॅच्यू वच, लोकुर कांबार मने मा आपण अमर रागा ई राचा, हनु कांबार हृदय आवतो, आंकी पाणी आवच, वसो काम करून प्रार्थना मांगूचू। काल कांबार जो तम फेमस गायक ती, आपण, जो हिंदी गीत गाई ती, ये भारी भारी मिलिटरी वास्ते गीत गाई ती, मंगेश काय, लता मंगेश। ओर एक गीत काय असो व्यक्तित्व कांबार जो पाणी आवचो गीते माई, जो जवाहरलाल नेहरू पहला प्रधानी वेतो, जना कांबार गीत गाई ती कचू। आज ओर हिस्ट्री बताडे ते, जे बदले वसो मनक्या आज ऊ चले गीच, कोई ये जमीन पर काई शाश्वत रे का, पण जो रेल उत्तम आचो काम करतो कांबार, आपण पूर्णसिंग मामार नी, तमार पुतळा बनच, मूर्ती बनच। अब देख कतरा आचे आचे लोक आन हुबेच, का कतो आचो काम करतो जे बदले आचे मनक्या आतड़े हुबेच, बल्ला काम करतो कोई आय नी, वो बदले तम आचो काम करो सोचो, बल्कि म्हणजे सुभाष चव्हाण, काई मार ओळी वाकडी फॉल्ट दो, तो आप खोळे मला माफी करो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। आज हम पलकरात पलकेम कहते हुए जो मलक छी, जो तालुका बसव कल्याण कर्नाटक मा आवच, जो बीदर डिस्ट्रिक्ट माई, ते आपणो एक घणो आचो मनक्या वेतो, समाज कळकळी व्यक्ति वेतो, समाज माई कांबार एक आचो पोलीस अधिकारी वेन कांबार जो स्वर्गवासी वेगो, वो भाईरो नाम छ श्री श्री पूर्ण सिंग राठोड। ई पूर्ण सिंग राठोड भाईरो जो दादा वेतो, तोळा नायक, तोळा नायकरो बाप वेतो गेमा नायक, गेमा नायकरो को तांडो कच, जो पूर्णसिंग राठोडेरो बापेर नाम छ खुबा नायक। ई जो खुबा नायक कांई बार बेटान आचो साली शिकादे की देख, श्री पूर्णसिंग राठोड करके ना घणो खुशीती, घणो आचेती कांई बार ई करतो तो काम। जिंदगीम कांई बार ओर अवडी सोच वेती कतो, म एक मोटो अधिकारी वेणो, समाजम आचो नाम कमाणो केतो। देख आज वो पुतळा कांई बार जो ओपन करेन ओर मूर्ति ओपन करे वास्ते श्री सिद्धलिंग महाराज आमेलो छ, आपण मुरारी बापू आमेलो छ, हनु कांई बार अनिल महाराज आमेलो छ, हनु लोकेश महाराज आमेलो छ, ओर लार आपण रामचंद्र भिया आरो छ। रामचंद्र भिया कांई बार कुण छ कतो कांई बार जो आपण पूर्णसिंग राठोड जो धर्मपत्नी छ पूर्णसिंग राठोडेर ओर भाई छ। हनु आपण जो पूर्णसिंग जो राठोडेर कांई बार जमाई छ, आनंद कजको, बाजूमा ओर बेटी छ, हनु ओर जो आपण बाई भी छ त इंदिराबाई, ओर बाजूमा कांई बार तम देखो छो आनंद, एसे कांई बार जो उंदुर एक वेल छ कतो, आपण जो लोईरो कांई बार काचा देख जो संबंध छ। अब जो पुतळा ओपन एरी छ, जो मुरारी बापू पुतळा ओपन कररो छ, वत कांई बार जो सिद्धलिंग महाराज छ, लोकेश महाराज छ, हनु अब ओपन वेगी छ। देख, कोई भी तम आचो काम करो, तमार भी मूर्ति हनु ओपन वच। कनाई मनक्या आज रिया, सवा चले जाया, फिर भी कांई बार आचो नाम करो तो कांई बार, आचो काम करो तो कांई बार, उंदुर इतरा पुतळा आपण करके ई श्री श्री पूर्ण सिंह राठोड भाई साक्षी छ। ई पूर्ण सिंह राठोड भाई कांई बार घणो नानक्या सो गावेम जन्म लेन, अवडा मोटो नाम कमान को तो केनी कोनी मान लेतो, फिर भी घणो मोटो नाम कमान कांई बार जो ऊ स्वर्गवासी वेगो, अनिवार्य वागी ऊ पाप स्वर्गवासी वेगो, और जो एक बेटी हनु कांई बार धर्मपत्नी छोड़न कांई बार स्वर्गवासी वेगो, जो आनंद ओरो जमाई छ, दी कांई बार, उंदुर कांई बार जो आनंदेर बेबटा छ, घण खुशी वात छ। अब देखो, अब पुतळा कन कांई बार आपण समाजेर लोक छ, पत पूजा कररे छ, घण खुशीर वात छ।